अभी बियासी करे के लायक घलो नहीं होय। चल त शर्मा जी ल फोन लगा के देखथंव। ओ का नवा भर्ती निकले हे, गोबर उबर वाला कहत रहिस ते। चल ना। हाँ समारू। हेलो, हाँ शर्मा जी, जय जोहार। जोहार जोहार, का हाल चाल? हाँ, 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 सब बने बने शर्मा जी। ओ काय हे ना, ओ का भर्ती निकले हे गोबर वाला, तेकरे बारे में बताते शर्मा जी। हाँ, हाँ। अरे हाँ, अरे वो गोबर बिनैया के पोस्ट निकले हे ना जी, हाँ। हाँ, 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 ओकरे बारे में बता ना बने फरिया के। हाँ। छत्तीसगढ़ गौ सेवा आयोग द्वारा ना गोबरहा टूरा और अन्य पद बर निकले हव, बरदिहा बर घलो निकले हे। हाँ, का का पद हे भाई? पद बर तो गोबरहा टूरा के 198 हे, और गोबरहिन टूरी के 89। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। अउ झउहा बोहइया के 41, अउ गरवा खेदइया के अढ़ाई पद। आय, अढ़ाई कैसे गा? दू अउ आधा जी। हाँ, मतलब कैसे? अरे, दू झन आदमी अउ एक झन लइका, त दू धन एक लइका होगे, त बराबर मिला के अढ़ाई होगे। ठीक है। हाँ, ले ठीक हे, अउ बता। गोबर तौलैया के 55 पद निकले। अउ छेना थोपैया के 58। योग्यता का मांगे हे, का का होना चाही केहे हे शर्मा जी? योग्यता ऐसे हे कि किसी भी मान्यता प्राप्त गौशाला होही ना, ओमा 1 साल के डिप्लोमा होना चाही, अउ कम से कम 2 महीना के दूध दुहे के अनुभव होना चाही, अउ एक झउहा गोबर मतलब बिने के प्रमाण पत्र संलग्न करना हे। अच्छा, अउ परीक्षा कैसे टाइप के होही मतलब? परीक्षा दू चरण में होही। प्रथम चरण में गाय अउ गोबर से संबंधित जतका भी प्रश्न रही, वो आही। लिखित रही? लिखित रही, हाँ। अच्छा, अउ द्वितीय चरण में का हे? द्वितीय चरण में तो शारीरिक परीक्षण होही ना। का का करना परही? ओमा अलग-अलग कैटेगरी हे, तीन चार प्रकार के, कि पहली तो 1.5 मीटर के सोहई बांध के दिखाना पड़ही। हाँ, हाँ। अउ? गाय के गोड़ ला बांधे बिना कम से कम एक पाव दूध दूह के दिखाना रही। अच्छा, अच्छा। हाँ, अउ, अउ? बिना रर तता तता बोले 2 दिन तक गाय भैंस ला चरा के दिखाना पड़ही। ऐसे का? 1 घंटा में दू झउहा गोबर बीन के दिखाना रही, उहू चपचपहा गोबर रहे, ज्यादा ढिंढा, वो लकड़हा गोबर ला मान्यता नहीं दे जाए, अउ डोकरी मन ला ज्यादा मतलब मान्यता दे जाए। अच्छा। बोल तो मैं भर देता हूँ ऑनलाइन। नहीं। ठीक हे शर्मा जी, मोला नहीं भरना हे। ए का सारे पुलिस के नौकरी ल ज्यादा तिही म सब नियम धरम हे बे। तेकर सेती ले ठीक हे, रखत हंव तैं। हाँ ठीक भाई, हाँ ठीक। त संगवारी हो, कैसे लगिस आज के हमर ये वीडियो, कमेंट करके जरूर बताहू। अउ कोनो ला गोबर बिने बर प्रोत्साहित करना हमर कोई उद्देश्य नहीं है भैया, हम सिर्फ हास्य बर बनाए हन। एला मैं फेसबुक में पढ़े हूँ, एक झन रचना लिखे रही, वेद जंगीर करके हे, वो लिखे रहिस हे। वो मोला अच्छा लगिस त मैं ओमा अपन थोड़ा बहुत जोड़ जुड़ा के कहीं करे हूँ। ये सिर्फ मनोरंजन बर बनाए हूँ, अउ कहीं बर नहीं है। वो आप मन वीडियो ला सब्सक्राइब कर दव, अगर यूट्यूब में देखत हव, फेसबुक में देखत हव तो भैया हो चैनल ला फॉलो कर दे रहा होगा, अउ लाइक कमेंट शेयर आप ला बने लगी तो जरूर कर दो। त अभी बर जय जोहार।